अफ़सोसनाक ख़बर कनकोट का शेयर कंदा हलूं त कनकोट नौजवान ट्रैक्टर ट्रालीअ तां किरी फोत। घर में कोहराम मची वियो। तफ़सील मूजिब कनकोट ए सेक्शन थाणे जी हद ॻोठ हैबत बाजकाणीअ में ट्रैक्टर ट्रालीअ तां 18 सालन जो नौजवान अवैस अहमद पुट मुक़दम जाफ़र गोलो ट्रैक्टर ट्रालीअ तां किरी फोत जॾहिं त पोयां ईंदड़ मोटरसाइकिल सवार अची ट्रैक्टर ड्राइवर के ॿुधायो, जंहिं फौरी तौर ते ज़ख़्मी नौजवान अवैस अहमद गोलो के खणाए अस्पताल कनकोट आंदो, जिते डॉक्टरनि पारां नौजवान जे फोत थियण जी तस्दीक कई वई। जॾहिं त नौजवान जो मड़ घर पहुचण ते कोहराम मची वियो। ॿिए पासे अमड़ के बेहोशीअ जा दौरा पइजी रहिया आहिनि। इलाइक़े में सोग वारो माहौल छाइजी वियो आहे।